श्री दमणिया दमणिया माची महाजन ने लेस्टर यूके ने 19 दिसंबर को लेस्टर में दमण दीव का चौंसठवा मुक्ति दिवस हर्षोल्लास से मनाया श्री दमणिया माची महाजन हॉल में आयोजित इस कार्यक्रम में प्रेसिडेंट भाई टंडेल की मौजूदगी में पूर्व ट्रस्टी मोहन डुलबो ने ध्वज वंदन किया बच्चों ने शानदार सांस्कृतिक कार्यक्रम प्रस्तुत किया बच्चों ने भाषण नृत्य संगीत और वाद्य यंत्रों को बजाने जैसी प्रस्तुतियों से मन मोह लिया सभी ने तालियों से बच्चों का उत्साहवर्धन किया इस मौके पर माछी समाज के अग्रणियों ने अपना संबोधन भी किया एस के प्रेसिडेंट भाई टंडिल ने अपने संबोधन में दमण दीप वासियों को चौंसठवें मुक्ति दिवस की शुभकामनाएं दी और दमनदीव गोवा को आजादी दिलाने वाले मुक्ति दूतों को नमन किया एस डी प्रेसिडेंट प्रमोद भाई टंडेल ने कहा कि दमन दीव का इतिहास एकता भाईचारा सांस्कृतिक विविधता और सहिष्णुता का उत्तम उदाहरण है माची समाज के अग्रणी ने अपने संबोधन में दमन दीव के आजादी पर्व की शुभकामनाएं देते हुए हिंदुओं को एकजुट होने पर बल दिया उन्होंने कहा कि भारत में पच्चीस करोड़ की आबादी वाले लोग एक करोड़ हिंदुओं को सता रहे हैं हिंदुओं की श्री राम शोभा यात्रा और अन्य धार्मिक यात्राओं पर पत्थरबाजी होती है सब हम हिंदुओं के जातियों में बटे होने की वजह से ही हो रहा है उन्होंने हिंदुओं को एकजुट होने पर जोर दिया इस कार्यक्रम में लेस्टर के काउंसिलर जयंती भाई भाटेला, काउंसिलर रवि भाई निवासी विनोद अरिभाई गणेश उकर सेक्रेटरी पंकेश प्रभाकर ट्रेजरर जयंती भाई ट्रस्टी हितेश माधो हितेश टंडेल अशोक भाई मोहन डुलिबो महेश भाई देव जैकी पारुल बेन प्रेसिडेंट महिला मंडल नीलू बेन वाइस प्रेसिडेंट तेजू बेन सेक्रेटरी बबीता बेन ट्रेजरर सहित माची समाज के लोगों की मौजूदगी रही श्री दमन या माची महाजन लेस्टर यू के प्रति वर्ष दमन दीव का मुक्ति दिवस मनाता है आज सवाल स्वामी सचिदानंद ने पूछवा स्वामी सचिदानंद ने खूब चिंतन कर विचार कर જે 25 કરોડ સંખ્યા છે અને આપણે 110 કરોડ હિન્દુઓ છે એમને દબાવે છે અને આપની રામની શોભાયાત્રા કે હનુમાનની શોભાયાત્રા કે આપની દેવી દેવતાની શોભાયાત્રા પર પથ્થર મારવામાં આવે આજે પણ આ શક્તિ એ લોકોમાં કેમ આવે તેમ આપણે બહુમતને એ લોકો ડરતા નથી આપતા એનું મૂળ કારણ એ છે કે આપણે હિન્દુ સંગઠિત નથી આપણે જાતિ નાતીમાં વિચાયા છે સંપ્રદાયમાં વિચાયા છે એના કારણે આજે પણ આપણે આ ભોગવીએ છે આપણે દેશની અંદર આજે જોઈએ છે સ્વામી વિવેકાનંદ અઢારસો સિત્યાસી અંદર કીધું હતું કે જો હિન્દુ જાતિ સંપ્રદાય વાર આ બધું ભૂલી જાય સૌથી પહેલા અમે સનાતની

આપરે માં ઇન્ટરનેટ આપરે બ્રાહ્મણ ક્ષત્રિય વૈશ્ય શુદ્ર હું તો માછી હું માંગેલા હું દિવાલા હું ફરાવર હું ટીકરાવલ પણ હું સૌથી પહેલા હું હિન્દુ છે હિન્દુ પર જો અપત આવે કોઈ પણ વ્યક્તિ હિન્દુ કોઈ દિવસ કોઈને પછાડવાની કોશિશ ન કરે કોઈને મારવાની કોશિશ ન કરે સર્વે ભવંત સુખીના સર્વે સંતો નેરામાયા માં માનવાળી પ્રજા આખો ભવંશ